संगवारी हो, मैं बैठे हंव, ये देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हंव आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत हे। अउ देखो, मैं बैठे हंव अभी, ये देखो, एकर पैकिंग हो गे। इमन घर जात हे, त इमन ला छोड़े जाहूं पावर हाउस स्कूटी से। अउ ये देखो, लाडो, लाडो ला देख लो, अभी चल दिही, फिर कहाँ से देख पाहूं। धर का हाथ हे, ले तो उम्मा कर दे, जय जोहार बोल दे, हाय बोल दे, हाय, अउ बोल दे एक बार हाय, हाय बोल दे, वो देख, हाय। ये देखो संगवारी हो, नड्डा लाए हे, ये नड्डा ला दिंगा, ये खाना नइ खाए हे अभी, तो खात जाही, बिस्कुट खाही, एला खाही अउ कुछ कुछ अउ खाही, यही सब खाथे अउ खाना बहुत कम खात अभी। देख ना, कहाँ चढ़हूं बोलत हे, देख ना, ये देखा, जगह नइ हे, देख। नन्ना, ये देखो संगवारी हो, आगे मन ह। चल। आगे। हाँ, मम्मा पकड़ेंगे बेटी, चलो इसको पकड़ के जाएंगे ना। जात, घर जात। चल। मम्मी पैसा निकालत हे, लाडो ल पैसा दे बर। चल, चल तो ला। ए मम्मी, चल पैसा निकाल रही है। संगवारी हो, देखो। चला आ देती। हाँ जी। मम्मी पैसा खोजत हे अउ मैं खड़े हंव अभी, मतलब छोड़े जाहूं पावर हाउस। चलो। चलो, मैं बाद में मिलती हूँ संगवारी हो। संगवारी हो, शाम हो चुके हे अउ मैं बैठे हंव अभी। ये देखो, दरवाजा के पास बैठे हंव मैं, दरवाजा के पास। बहुत मच्छर हे आज। अउ मैं वहाँ दीदी मन ला छोड़े ल जात हंव बोले रहेंव ना, छोड़े ल गे रहेंव, लेकिन पता हे जल्दी जल्दी में गे रहेन ना, हमन तीनों स्कूटी में गे रहेन। मैं बैठ के गे रहेंव बीच में, एक टाइम मैं चलाए हंव, लेकिन अकेला ही रहेंव त मैं ही चलाए हंव ना। त वहाँ पे छोड़े हन त दीदी बोलिस, "व्लॉग शूट करबे?" मैं बोलेंव, "जल्दी जल्दी हे तो ओमन ला जाए में बस छूट जाही अउ मोला भी देर हो जाही, मैं भी जात हंव," ऐसे करके। काबर ट्रैफिक पुलिस रहिस बहुत जगह, तीन चार जगह रहिस हे, हम मतलब जे एरिया से आथन वो, त ओकर वजह से मैं वीडियो नइ बनाए हंव, डिग्गीच में रखे हंव। अउ फिर ओमन ला छोड़े हंव, 12 बजे मैं करेक्ट घर पहुँचे हंव, मतलब 11:30 बजे निकले हन, 15 मिनट में ओमन ला छोड़े हंव, 2 मिनट टाटा बाय बाय बोले में निकल के, ओकर बाद आए हंव। अउ 12 बजे से आए हंव, व्लॉग शूट नइ करे हंव अभी तक ले। अउ अभी शाम हो चुके हे, शाम के 6 बज चुके हे, मैं बैठे हंव, एकदम भूख लगत हे। चाय अउ ब्रेड खाहूं, काबर खाना बनाए में तो 1.5 घंटा बचे, तो कम से कम काम चलो चलही ऐसा करके फिर मैं यहाँ चाय अउ ब्रेड खाहूं। अउ भाई वो पता नहीं, बहुत ज़्यादा भूख लगत हे, हद से ज़्यादा। मम्मी हे ना, अगर मैं मम्मी ल बोलूँ भूख लगत, अतना टाइम से करत का रहे, बना के नहीं खातेस करके, उतना टाइम भूख नहीं लगत। मम्मी आथे ना, उतने टाइम भूख लगथे। त संगवारी हो, आज के वीडियो अतने दूर तक हे। अगर वीडियो अच्छा लगही तो like, comment, share and subscribe जरूर करहू। अउ वीडियो में पहली बार आए हो तब बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करहू। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट। अभी से गुड नाइट हो गए।